करिबी मुही कहीं पाई मन मोर हुए उद्बलन कांदे कहीं पाई कांदे उठे अंतर मोहर सते सते कौन लक्षण को पराभाव देला हनुमान मातांक आदेश युद्ध कला कि मारुति हाँ हाँ मातांक आदेश युद्ध कला कि मोर प्रणाम ग्रहण करंतु अग्रज शत्रुघ्न सर्वकुशल रे अछु तो निर्विघ्न रे प्रजा करूछु पालन हाँ भाई निर्विघ्न प्रजा गण मुई करूछि पालन हेले शत्रुघ्न महा दुर्दिन घटाई मोर भाग्य कासे लक्षण जाइथिला हनुमान पासे एपर्यंत न फेरिला किंपा नारायण नारायण देवसी एपर्यंत न फेरिला लक्षण किंपा जानी थिले कुहंतु लक्षण को खबर नारायण नारायण सुन हे राम देईण मन घटिछि अघटना महादर्परे लक्ष्मण खरे मिलिले हनुमतेण हे राम मिलिले पुत्र मागिले चित्रांगद पढ़ी मारुति पिंगी छटती चित्रांगद गुण देले हे राम चित्रांगद गुण देले लक्ष्मण क्रोध होइण देले रण दुहे तमारा करिले घोर कंपिला त्रिभुवन हे राम कंपिला त्रिभुवन लक्ष्मण गले हारिण अनुरग घाते मूर्छित पड़िले मोहि पुराण नहीं गाते हे राम पुराण नहीं गाते कौन शुणिला ए कर्ण अनुवर्त लक्षण होइला निधन आरे लक्ष्मण होइलो निधन हरते की नातिला धनुर्वा
ଦେବଦାସୀ କହିଗଲେ ଯାହା ସତ୍ୟ କି ବା ତାହା ବିବାଦ କି ଘଟି ଅଛି ହନୁମାନ ସଙ୍ଗେ ହଁ ରେ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ ଅଛି ଯାଇ ହନୁମାନ ପାଶେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଯାଇଥିଲା ହନୁମାନ ପାଶେ ହନୁମାନ ହର୍ତ୍ତେ ସେ ହୋଇଲା ନିଦ ରେ ପୂଜ୍ୟ ଅଗ୍ରଦ ଚିତ୍ତ କର ଧୈର୍ଯ୍ୟ ଅନୁଜକୁ ଦିଅ ଆଦେଶ ଏ ଡାଳ ଡିଆ ଦିବ ଭାଙ୍ଗିବି ତାଉଜ ଆରେ ଦେଖାଉଛି କେଡ଼େ କହିଲ କର ଧୈର୍ଯ୍ୟ ଅନୁଜକୁ ଦିଅ ଆଦେଶ ରେ ଡାଳ ଡିଆ ଦିବ ଭାଙ୍ଗିବି ତାଉଦ ଆରେ ଦେଖାଉଛି କେଡ଼େ କହିଲ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଦମ ପରେ ଦମ ଆରେ ଲବଣାସୁରକୁ କରିଛି ନିଦମ ରଞ୍ଜନ ତନୁଜ କେଡ଼େ ତେଜସ୍ୱ ଆରେ ଗଞ୍ଜିବି ତାହାର ସାହସ ଯାଅ ରେ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଦେଉଅଛି ଆଶୀର୍ବାଦ ତୋତେ ମତେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ ଭାଇ ଦୋଷ ଲକ୍ଷ୍ମଣ ଯାହାର ହର୍ତ୍ତେ ହୋଇଲା ନିଧନ ସମକକ୍ଷ ହୋଇବ କି ତା ସଙ୍ଗେ ଶତ୍ରୁଘ୍ନ ହାୟ ରେ ବିଧାତା ଏ ତୋର ବିଚିତ୍ର ଲୀଳା